मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर म आदिवासी मन के कार्यक्रम म मांदर बजा के करिन परिवार संग कर्मा नृत्य। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन जशपुर जिला के गृहग्राम बगिया म कर्मा नृत्य के दल मन के कलाकार मन संग शामिल होकर के खुद भी अपन आप ला रोक नहीं पाइन अउ कर्मा नृत्य के आनंद लीन। अपन पत्नी के साथ में मुख्यमंत्री ला कर्मा नृत्य करत देख के आदिवासी कलाकार मन घलो खुशी से गदगद हो गिन। बता देन कि जशपुर अंचल में छत्तीसगढ़ के राज्य में कर्मा के नृत्य सुप्रसिद्ध माने जाथे। इहाँ आदिवासी समाज मन के जौन त्योहार होथे, तेमा भादो मास के एकादशी उपवास के बाद करम के पेड़ के शाखा ला घर के आंगन म लगाए जाथे अउ ओखर चौगान में रोपित करे के बाद दूसरा दिन कुल देवता ला नवा फसल के अनाज के भोग प्रसाद चघाए जाथे। एखर बाद ही नवा अनाज के घर में रसोई में उपयोग करे के अनुमति होथे। कर्मा नृत्य नवा फसल के आए के खुशी में करे जाथे। मुख्यमंत्री ह आदिवासी कलाकार मन ला किहिन कि उनकर संग म नृत्य करके ओमन ला बहुत खुशी लागिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।